सन् 1960 य् रोम इटाली बूम्ह अल्बर्टो मोराभिया इटालीम्ह नांजाःम्ह उपन्यासकार व पत्रकार खः। व 8 दँ दुबलय् क्वँय्‌या गंलुय् जुयाः 2 दँ तक लासाय् लात। थ्व हे इलय् मचाबलय् हे वं फ्रान्स, जर्मन व अंग्रेजी भाय् नं सय्‌कल। वया अप्वः सफूत संसारया उच्च भाषाय् अनुवाद जूगु दु। सन् 1990 सालय् 84 दँया उमेरय् रोमय् मन्त। थौं वं च्वयातःगु लिच्वः मदुगु अपराध नांगु बाखं ज्वना वया। थ्व बाखं तीर्थराज तुलाधरं भाय् हिलातःगु आखे नांगु सफुतिं साभार यानाहयागु खः। थ्व सफुति, थ्व बाखंया बारे नांजाःम्ह साहित्यकार चित्तधर हृदयनं थथे टिप्पणी यानातःगु दु। युरोपया सुलिमय् ज्या याइपिं मचातय् हुल्याः स्वभाव व बुरी जुइ धुंकाः नं गाः माः जुइपिं मिसातय् ह्याम्पः बुयाः नं थ्व बाखनं निकति खँ यानाः हिला वने फुगु मनूतय् मन उलाः क्यनातःगु दु। आः न्यनादिसँ थ्व हे बाखं लिच्वः मदुगु अपराध। जिगु बानी जितः न्ह्याबलें क्वत्यः। न्ह्याबलें नं छम्ह सुं मिसा म्हसिल कि जिं वयात रिगा मोती नापं म्हसीका मबिसे हे मफु। वं नं न्ह्याबलें हे जिं म्हसीका बीपिं मिसातय्‌त थःपाखे पुइका काइगु। थ्व ज्या जिं सायद मिसातय्‌सं जितः नं यय्‌कू धकाः ब्वयेत याःगु जुइ। अथवा थ्व नं सम्भव दु कि वं जितः न्ह्याक्व बेइमान याःसां जिं वयात मबी खंके मफु। वं न्ह्यागु याःसां जिं वयात पासा मनाले मफु। मिसातय्‌त थःपाखे पुइका कायेगु ज्या वं भचा सीमदय्‌क भचा सभ्य छातं याःसा जितः भचा सह याये अःपुइगु खः। तर वं न्ह्याबलें तसकं स्यालेतिगु पहलं व्यवहार याइगु। मानौं जि धइम्ह सुं हे मखु थें। मानौं व विषय जितः माःगु मखु। जुजुं जुजुं वं जिगु न्ह्यःने हे जिमि मिसायात यय्‌केगु याना हल। जिं ताय्‌क ताय्‌क नापलायेगु ई ब्यः हे क्वःछीगु याना हल। थज्याःगु अवस्थाय् गथे कि सकसिनं स्यू, व्यवहारय् पक्काम्हय्‌सियां लँ चिलाबी। वया थःत गय् छिं अय् छफुति हे मछाः मजुसे यानाच्वनीबलय् जि छखे सुम्क च्वनाच्वनेगु। छाय्‌धाःसा थःवं थः ल्वापु थयाः मिसायात उखेलाः थुखेलाः मदय्‌का बी मास्ति मवःछि। छकः निकः ला जिं न्वाना, कूगाक मखु पतिपति। छाय्‌धाःसा जिं थःगु मनया खँ बांलाक न्ह्यःने तये मफु। दुने दुने तमं दासि वयाच्वंसां पिने जि ख्वाउँसे च्वनाच्वंगु खनी। अले मनूतय्‌सं जि तंचाल धकाः नं मसियाच्वनीगु। छिं स्यू ला वं छु लिसः बिल जुइ? छंगु हे दोष का, जितः छु दया? मिसातय्‌सं छन्त सिबय् जितः यय्‌कूसा उकिया माने थ्व हे जुल कि छंगु सिकं जिगु चःपः स्याच्वं। म्हया दृष्टिं व जिसिकं च्वय् लाः धयागु खः थें थ्व खँ नं खः। तर छिं थः मिसा पासा याकःबकः पत्याः याः सुइत फु, वयात छिं धात्थेंम्ह पासा धकाः नालादी। पत्याःगालं धायेगु जूसा प्यकः न्याकः वयापाखें धोखा नये धुंसेंलि वयात जिं दुनेंनिसें मयय्‌का हया। जिमि निम्हय्‌सियां व हे छगू सुलिमय् ज्या यायेगु खः। अय्‌नं जि वया ख्वाः चूलाक स्वये माल कि छखे लिनाः दनेगु, कि त लिफः स्वयाच्वनेगु याना हया। थितिं थीक व हे थासय् च्वंपिन्त अय्‌लाः पित बियाच्वनीबलय् नं जिं अथे हे याना। लिपा जुजुं जिं वं मबी याःगु खँ बिचाः यायेगु त्वःता छ्वया। जिं वया विषयय् थ्व गज्याःम्ह धकाः जक बिचाः यानाच्वना। अले जिं चाया वल कि जिगु लागि व मिखाया धू थें च्वं। चिग्वःगु कपाः, स्यालि मिखा, भतु न्हाय् तःपिंगु म्हुतुसि व खःथें मखुथें ग्वाय् द्वहं दुगु वया घच्चापुसे च्वंगु ख्वाः जितः स्वये मयल। हाकुसे प्वाला प्वाला थीगु तपुलि थें च्वंगु वया सँ नं जितः मयल। कफी मेसिन संकित लँचु थ्वकयाः ब्वइगु वया सँ झ्यापा झ्यापा दुगु ल्हाः नं जिं मिखा कुनं स्वये मयः। आपाः थें जिगु मिखा ला वया न्हाय्‌पाखे हे वनीगु। न्हाय्‌प्वाः ततःप्वाः व चाःतूगु वया न्हाय् ह्याउँसे च्वंगु ख्वाःया दथुइ भचा बुलुसे खने दु। क्वचाय् द्यःने छ्यंगु सातु सालाः ब्वनातःगुलिं बुलुसे खने दुगु ला धइथें च्वं। व न्हासय् छत्तु ल्हाः म्हुयाः दाये दःसा क्वँय् हे तारक्क तज्याइ ले धकाः जिं लिसा लिसा कयाः बिचाः यानाच्वनेगु। तर थ्व ला म्हगसय् म्हंके थें जक खः, छाय्‌धाःसा जि चिचाधिक, उकिसनं नं लिगलिग च्वंक गंसि, रिगा मोतीं ला जितः छफुति नं बस्वानाबी। वयात सियागु खँ जिगु मतिइ न्हापां गय् जुयाः लूगु खः जितः लुममं। लिच्वः मदुगु अपराध नांगु अमेरिकन फिल्म छगू जिपिं निम्हय्‌सियां स्वया खुन्हु हे सायद जिगु मतिइ थ्व खँ दुहां वःगु ला। धात्थें धात्थें खँ छु धाःसा न्हापां ला जिं वयात सियागु बिचाः मयाना। स्यायेत गय् याये माली धकाः जक मतिइ लुइकाच्वनागु खः। बहनी द्यनिसिकं न्ह्यः, सुथय् दनिसिकं न्ह्यः, अँ, धात्थें न्हिनय् नं सुलिमय् छुं ज्या मदइबलय् रिगा मोतीं पाला पाला थीक चिकं तिलातःगु छ्यं क्वछुनाः अखबार ब्वनाच्वनीबलय् थ्व खँ जिं पुत्तु पुइकाच्वना। जिं बिचाः याये, आः जिं बरफ तछ्यायेगु नमूवा छगः कयाहयाः वयागु छ्यनय् तंक मिंक कय्‌काबी। तर थ्व ला ख्याः खँ जक जुल। थ्व ला गय् धाःसा सुं मिसा छम्ह यय्‌काः वया विषयय् बिचाः यायेगु, नाप नापं वयात थय् याये दःसा ज्यू, अय् याये दःसा ज्यू धकाः ताःतंगु थें जक खः। पाःगु थुलि हे कि यःम्ह मिसायाथाय् रिगा मोतीं कयाच्वन। अले मिसायात चुप्पा नयेगु व पित्तु पिकेगु धकाः कल्पना यानाः सवाः कायेगु मखुसे जिगु ज्या वयात स्यायेगु विषयय् न्ह्यपु छ्यलेगु जुल। अथे हे ख्याः ख्याः थें नापं जितः उकी यक्व हे न्ह्याइपु ताःगुलिं जिं छगू जुक्ति पूवंक ज्याना कया। अले जुक्ति दय्‌के धुसेंलि जितः छकः अथे यानाः स्वये मास्ति वल। थ्व लालसा थपाय्‌सकं बल्लाना वल कि जिं वयात क्वत्यलीगु त्वःताः ज्या हे याना छ्वयेगु क्वःछिना। अझ सायद खँ थथे नं जुइ फु कि जि थःम्हं छुं क्वःछिनागु मखुसे कल्पना यानाच्वनागु धइथें ज्याय् नं ल्हाः तयाछ्वत। मानौं यःत्यः जुइबलय् थें जिं छु यानाच्वना धकाः मचाय्क हे छु छु यायेमाःगु खुरखुर यानाछ्वत। जिं वयात सुलिमय् ज्याया ह्वःताः स्वयाः छम्ह बांलाः मिसा लुइकातइगु दु धकाः खँ छुत। जिं वयात थ्व नं धाल खनी कि न्हापा लिपा थें जिं सुं मिसा यय्केगु, अले वं वयात थःपाखे पुइका कायेगु ताःलाःगु मखुसे मिसां वयात हे खंकाः यय्काः माय्काच्वंगु पति खः। थ्व खँ जिं वयात न्हून्हूगु ताः तयाः थःत नं भचा डाहा जू थें क्यनाः छवाः तक न्हियान्हिथं कनाच्वना। न्हापां ला वं छुं वास्ता मयाः थें यात। वं धाल, वया अपाय्सकं यः धाःगु जूसा थन वःसा जि हे ज्यू नि, छगू कफ भपिका छ्वये नि। तर याकनं वं थःगु ख्वाःपाः त्वल। इलय् बिलय् वं ख्याःपहलं जितः धाः वयेगु यात। कासा धा, व मिसां अझ नं यय्काच्वन ला? जिं धाये, यय्का ला च्वन नि। छु धाल ले अले? छन्त खनाः वं मन ची हे मफु हं। गुकथं जिके अपाय्सकं वं वयात यःगु छु खन? फुक्क फाक्कं छंगु न्हाय् म्हुथि, मिखा, सँ, कफी संकेगु छंगु पः, माने फुक्क फाक्कं। वास्तवय् वइके जि छु तक मयःगु दु, अले गुगुया लागि जिं वयात स्याये मास्ति वःगु खः, व फुक्क जिं मतिइ ज्यानाः मिसाया यः धकाः त्वःतया। व मुसुं न्हिल, वइ न्हाय् तःपुल, छाय्धाःसा वं थःत तसकं ब्वये माःम्ह, वइ तसकं भ्वासि चाये माःम्ह। जिं थुये थुल जुइ कि वइ न्ह्यपुइ थ्व बाहेक मेगु छुं खँ मन्त। वया व मिसा नाप लायेगु साप हे मास्ति वः। वं खँ तछ्यानाः जक धाये मफयाच्वन। लिपा छन्हु वं लाकचाय् धाल, थन स्व, कि त जितः यंकाः व मिसा नापलाकाः म्हसीका ब्यु, कि त वइ विषयय् खँ ल्हायेगु हे त्वःताछ्व। वइ म्हुतु थ्व गबलय् पिहां वइ धकाः जि ला पियाच्वनाम्ह हे जुल। उकिं धाय्सा तुरुन्त हे कन्हय् खुन्हु बहनी नापलाके यंकेगु बचं ला बिया। जिगु ग्वसाः साप हे अःपु खः। जिपिं सुलिं पसः तीगु बहनिसे 10 बजे खःसां पसः थुवाः धाःसा बाघौ लिपा तक नं सुलिमय् च्वनाः ल्याःचाः यानाच्वनी। जिं रिगा मवःतेत भिक्टर बोर रेल सत्तिक छगू थासय् मिसा पियाच्वंगु दु धकाः ब्वना यंके। 10:15 बजे ट्रेन अनं न्ह्याइ। व खलबलं हे लवः कयाः रिगा मवःतेत ग्वलिं कय्काः स्याये। 10 बजे जुयाः 20 मिनेट वंकाः छुं काय् ल्वःमं थें यानाः जि सुलिमय् लिहां वने। अले सुलिं थुवालं जितः खनी। 10:30 बजे जुइ न्ह्यः जि थःगु बासय् थ्यंकाः द्यने नं धुंकी। थ्व ग्वसाः जिं फिलिमं भति भति लाना कयागु खः, विशेष यानाः ट्रेन वःगु पाः लाकाः ग्वलिं कय्केगु। सम्भव दु कि जि असफल जुइ, माने पुलिसं जितः च्वनी। अय्सां जिं थःके मुनाच्वंगु पित्त ल्ह्वये धुन धकाः जितः याउँसे च्वनी। व सन्तोषया लागि जि जन्मभर झ्यालखानाय् कुंकाच्वनेत नं मग्याः। कन्हय् खुन्हु सञ्चरबार जूगुलिं जिमि ल्हाः दिपाः मदु। व नं भिंगु हे खँ जुल, छाय्धाःसा वया मिसाया विषयय् खँ ल्हाये मलाः, जितः नं छुं बिचाः यायेगु अवसर मदु। 10 बजे न्हापा लिपा थें जिमिसं वसः त्वयाः पँ चिना, अले सुलिं थुवाःयाके बेला कयाः बच्छि तिनातःगु लुखां पिहां वया। भिक्टर बोर रेल न्ह्याःगुलिं लँ जिमित सुलिं पसः छपलाः निपलाः जक तापाः। उगु इलय् रेलया लँ सत्तिक गुँच्वय् च्वंगु सम्झना कुञ्ज नांगु क्यबय् सुं हे मदय्क थःथःगु छेँय् वने धुंकल। लँय् सिमा क्वय् नं सुं मदु। अप्रिलया महिना खः, फसय् छगू क्यातु पहः सी दु। तिमिला मतवंनिसां सर्गः बुलुहुँ चकना वनाच्वंगु खने दु। जिपिं सिमा क्वं क्वं सरासर वनाच्वना। रिगा मवःति तसकं चंचं ताः। वं जितः न्हापा लिपा थें जंदुरी प्यात प्यात दयाच्वन। जि धाःसा कोटया दुनेपाखे मिचाय् स्वथनातयागु पिस्तोल कसिक ज्वनाः तिपिना वनाच्वना। निकालय् थ्यंकाः जिपिं सिमा क्वं झाःगु लँ त्वःताः रेल न्ह्याइगु थथ्याःगु लँ क्वं क्वं वना। मतया लथां उखेपाखे क्वःछिनातयागु थासय् थ्यंकाः जिं धया, थन हे का वं पियाच्वंगु। आः भचा लनाः व थन थ्यंकः वइ। वं चुरोट छपु च्याकाः लिसः बिल, सुलिं मचाकथं ला छ खासम्ह हे खत, उकिसं नं खेँय् ज्या यायेत ला छ द हे मदु। अर्थात् व उबलय् तक नं जितः न्हापा लिपा थें मय् याःच्वन तिनि। थाय् ला अवश्य चिजांमजां दंगु खः। जिमि ल्यूनेपाखे तिमिला थाहां वःलिसे जिमिसं क्वय् च्वंगु सम्मगु ख्यः फुक्कं खनेदत। तुयु तुयु नःगु खसुं सालुक्क भुनातःगु व ख्यलय् थासं थासय् हाकुक कंजा, गनं गनं चातुं, अले गुइँगिं निनाः वहः थें न्ह्यानाच्वंगु टाइबर खुसि खने दु। खसुं प्याःगुलिं भचा जि खाः थें च्वन। जिं रिगा मवःतियात मखुकथं थःत भलसा बीत धया, धायेवं तुं ठिक्क इलय् मिसा जात गबलय् थ्यंकः वये फइ? ज्याय् च्वनाच्वंम्ह मिसा, मालिकतय्सं बेला मबीकं वये मजिल। वं काचाक्क लिसः बिल, मखु मखु, वये वलिंसा स्व। लिफः स्वइबलय् धात्थें छम्ह मिसा लँ लिसे जिमिपाखे स्वयाः वयाच्वन। लिपा जिं सिल कि व थासय् गाः मालेत अज्याःपिं मिसात बराबर वः। तर उबलय् ला जिं अथे धकाः मस्यू। जिं काचाक्क बिचाः याना, रिगा मवःतियात यय्काच्वंम्ह धकाः गुम्ह मिसायात जिं कल्पना यानागु खः, व जिगु न्ह्यपुइ जक मखु, पिने संसारय् नं दु खनी। जिं अय् बिचाः यानाच्वंतले रिगा मवःति माथां वंक पलाः छिनाः व मिसापाखे वन। जिं नं मचाय्क हे वइ ल्यूल्यू ताय्तिति यात। जिपिं सत्तिक थ्यनेवं व मिसा किचलं पिहां वयाः मतया जलय् थःत ब्वये हल। अले तिनि जिं वइ ख्वाः खना, जिगु ला भचांछि सातु मवं। मिसा अथे हे खुइदति दुम्ह जुयाच्वन। हाकुसे च्वंक थथाय् ब्लाः जुइक अजः उलातःगु वइ मिखा स्वये उइँतय्गु थें च्वं। ख्वालय् बहबह पाउडर बुलातःगु दु, अथे हे म्हुतुसि नं ह्याउँक छिनातःगु दु, वइ सँ फसय् ब्वयाच्वन। ककुइ हाकुक रिबन छबलाचा नं हिनातःगु दु। व क्वतिक खने मदयेमा धकाः खिउँखाउँगु लँय् सुलाः जुइम्ह पति जुयाच्वन। हारय् चायापुगु खँ ला थ्व कि अज्याःपिं कल्पबुद्धितय्सं नं गाः मालाः यंके फु। रिगा म्वःतिं धाःसा ख्वाः बांलाक खने न्ह्यः हे थःगु ह्यामि पः पिकयाः मिसायाके न्यन, जिमित लँ स्वःचाःगु खः ला? वं नं उलिया ह्यामि पहलं धाल, खः, छाय् मखु? अले तिनि बल्ल वइत बांलाक खनाः थः द्वंगु चाय्कल। वं छपलाः लितलाः खाकातुगु सलं धाल, अँ, ए, छु याये? जि ला थौं म्हाः, जिमि पासानाप माःगु खँ ल्हानादिसँ। उलि धयाः व तिनियाकथं रेल न्ह्याइगु थथ्याःगु लँ पुलाः त्वनावन। गुलि गुलि बांलाःपिं मिसात हे लिपा थज्याःम्ह डंकिनी बुरी न्ह्यचिके हयाः जिं वइत ब्वलसाय् त्यंगु धकाः रिगा म्वःतिं थुइकल, जिं चाः। नाप नापं जिं थ्व नं चाल कि जिगु लिच्वः मदुगु अपराध हाथें फसय् सुनावन। मिसाया ख्वाः त्वलं स्वयाः जि दनाच्वना। जात्रा जिताय् खनेदइगु कवं ख्वाःपाः थें न्हिलाः मिसां धाल, ल्याय्म्ह भाजु, चुरोट छपलाः त्वंकादिसँ। व खनाः थः खनाः अझ रिगा म्वःतित खनाः नं जितः मतिइ गथे च्वनावल। रिगा म्वःतित जिं गय् धुंकू मयय्का व, तर आः गय् थें मस्यू, जिगु घृणा चुइके यंकल। जिगु मिखाय् ख्वबि लःलः धयावल। अले बिचाः याना, थ्व बुरिं मयाःगु जूसा जि थौं ज्यानमारा जुइ धुंकल जुइ। जिं वइत धया, चुरोट ला जिके मदु, ना, थ्व का। थ्व मीबलय् आपाः मखुसां 1000 लाइर ति वइ। जिं वइत पिस्तुल छपुं बिया। अले जि नं थथ्याः लँ तिंक न्हुयाः पुलाः सिमाक्व झाःपाखे ब्वाँय् वना। व हे इलय् भितर्बो ट्रेन वल। दिपापतिं झ्यालय् झ्यालय् मच्यानाच्वंगु दु। खिउँगु चाय् ह्याउँगु मिपु न्यंक ब्वय्काः थकल। जि सुंक दनाः ट्रेन न्ह्याःगु खने दतले स्वयाच्वना, सः ताये दतले न्यनाच्वना। फुक्कभनं छुं स्वये खने मदुसेंलि जि थः बासय् वना। कन्हय् खुन्हु सुलुमे रिगा म्वःतिं जितः धाल, गन यंकाः झ्वाकलय् थुनी धकाः जितः मतिइ ला वःगु खः, तर त्वःताछ्व, म्वाःल न्ह्यागुसां, बांलाक हे झंगः लाःगु खत। जिं वया ख्वाः स्वया, अले जिं चाल कि व जितः मयः मजुइ धुंकल। खय्त ला व न्हापा थें हे खः नि, व हे म्हुतु, व हे न्हाय्, व हे मिखा, कफी मेसिन संकीबलय् बाय् खंकीबलय् वइगु ल्हातय् नं अथे हे सँ दनि। आकाझाकां जितः तसकं याउँसे च्वंगु ताल। मांनं सुलुमे लुखाय् खायातःगु पर्दाय् द्वंपु चाय्काः च्वंम्ह अप्रिल महिनाय् फय् जिगु दुने थ्यंक दुहां वयाच्वन। रिगा म्वःतिं पिनेपाखे निभाः खःथाय् च्वनाः मेपिं गाःतय्त बीत निगू कफी लःल्हाना ब्यूबलय् जिं वइत न्हाय्पनय् स्वां पुया। हन्चुबहनी झी नापलाये ला? जिं अमली आःयात सःतातयागु दु। वं कफी लिक्क वांछ्वयाः त्वाःचाय् न्हूगु कफी जाय्कल, अले मेसिनं हा पिकयाः लागि मचासे धाल, थौं छकः म्हाल धाये, जि भचा मलाः। कप ज्वनाः जि वना। थौं बहनी न्हापा लिपा थें वयाः वं अमली आःयात थःपाखे पुइका काइ मखु धकाः जितः म्हाइपुल धयागु खँ जिं चाल। बाखं क्वचाल। बाखं क्वचाय्क न्यनादीगुलिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु।